जहर भइल बा हो जहर भइल बा तोर जवानी रानी झगड़ा के घर भइल बा। सबसे पहले तो आपके चैनल के माध्यम से जितना भी लोग देखा तानी सबके प्रणाम, आपके भी स्वागत बा, प्रणाम बा। हमार नाम पुनीता प्रिया है। पुनीता प्रिया जी, रउरा कहाँ से बिलोंग करेनी? हमार घर गोपालगंज है। गोपालगंज है। रउरा पवन सिंह जी के साथ अभी एकदम मार्केट में बहुत गाना बाज रहल बा। आरा में दोबारा अइबे ना, झगड़ा के घर, झगड़ा आरा में दोबारा अइबे ना, झगड़ा के घर, पातर कमर लचा लच करता, 3 गाना पवन सिंह जी के साथ। हम चाहब कि अपना दर्शक के जितना भी और दर्शक बारे देखे वाला बारे 1-2 लाइन वो गाना के रउआ गुनगुनाई। एकदम जरूर। सबसे पहले हमार जन से नाम भइल, आप सबके आशीर्वाद मिलल। कि सट्टा पयाइल बानी सटब ना जरी, कमर हिलाइब जबले जरी मर करी। सट्टा पयाइल बानी सटब ना जरी, कमर हिलाइब जबले जरी मर करी। कि खट मिठी जवानी के चिखइबू ना, बबुआ के खुश कके जइबू ना, अरे आरा में दोबारा फेरू अइबू ना। और अभी आप सबके बीच में हमार भोजपुरी के पावर स्टार जी पवन जी के बहुत ही शानदार गाना फिल्म आइल बाटे धर्मा। में हाँ, धर्मा में हम बहुत ही शानदार हम और पवन जी के साथ में गोले बनी। कि प्यार के बुखार बड़ा तेज भइल बा, खाए के मन नन भेज भइल बा। प्यार के बुखार बड़ा तेज भइल बा, खाए के मन नन भेज भइल बा। हो गइल भोरावा सटो न कोरावा, टूटत देह रच रच करता रच करता। तो बॉडी से बॉडी जब टच करता, पातर कमर लचा लच करता। और एगो अभी हाल ही फिलहाल में आइल बा जना के आप सब आशीर्वाद प्यार देता नहीं। कि मन करे निकली ना घरवा से बहरी, कहेला सलैका लागेलो तू सहरी। फेंकेले दाना हमरो दीवाना, मुश्किल में चलल डगर भइल बा। जहर भइल बा हो जहर भइल बा, तोर जवानी रानी झगड़ा के घर भइल बा। ये पुनीता प्रिया जी हैं जे पावर स्टार पवन सिंह जी के साथ झगड़ा के घर। का ई गाना अश्लील नहीं है? माने कहाँ से लागता कि ई गाना अश्लील बा? अभी रउरा धर्मा फिल्म के एगो गाना गईनी है कि बॉडी से बॉडी टच करता, ई का अश्लील रुआ नहीं गईनी? अश्लील नहीं खे। और ई गाना बाटे मंच पर के, ई का बोलेला स्टेज? हाँ जी। अरे रउरा अश्लील गावे नहीं कि ना, गईले बनी कि ना? हम अश्लील जब से पटना आई नहीं, हो सकता कि शायद पहले के होई हमार अश्लील, पहले के हमारा उतना समझ ना रहा। जब पटना आई तब पटना जब से आइल बनी, आज साल भर मतलब एक साल 2 महीना भइल। तो हमके नहीं लगल कि एगो अश्लील माने एको अश्लील गलो बनी, ठीक ना। और गुस्सा में आके एगो गईबो भी कैनी। कौन गाना रहे उ रहे कि छलकत जवानी के गगरीबा, घघरी में प्रेम नगरीबा। ऐसे आप सब बहुत सारा विवाद। अच्छा, ये गाना बादल बवाली जी के साथ रहे का? जी जी जी, बादल बवाली जी और हम गोल रही। बादल बवाली जौन की बहुत ही अश्लील गाना गईनी, वहाँ के साथ रहुआ गाना गईनी? जी जी जी, वहाँ के साथे हम डुएट गोले रहनी। आ तने के बाद से एगो गौनी तबले बवाल हो गेल, तबले हम छोड़ देनी। एकरा बाद रहुआ अश्लील गायम की ना? ना ना ना, एकरा बाद से कोनो इरादा नहीं खे। बस दर्शक से कहीं आप सब जितना भी हमरा के दर्शक देखा था नहीं, वहाँ से कहीं कि अगर जो आप सब गंदा गाना के विरोध करता नहीं जी, तो अच्छा गाना के सपोर्ट भी करी। बिल्कुल बिल्कुल। आप जाके हमारा ऑफिशियल पे देखी ना, 3.5 लाख रुपया हम लगा भैनी। और व्यू होता थी क्या बोलेला 400 500 1000, कहाँ बनी लो असली। हम रउरा गाना के प्रमोट करे, रउरा गाना अश्लील नहीं खे, हम रउरा गाना के प्रमोट करें, रउरा अश्लील मुक्त गाना गाई। एकदम गावे नहीं और गायब अश्लील मुक्त गाना गायब। बस एगो ऐसे देखा जब उहे चलत रहे, मतलब गंदा गाना ही। और हमके तो नहीं खिलात कोनो गंदा गाना होला, लेकिन फिर भी आप सबके देखिए सोचे के देखे के नजरिया होला जी। हर एक
गाना के मतलब भोजपुरी गाना के दो अर्थ गाना होला, दो अर्थी गाना होला। तो हमके तो नहीं लागत, लेकिन हमरा मतलब हमहू एगो मने गइले बानी, लेकिन अब से ना गावनी। अब से ना गा भोजपुरी इंडस्ट्री में कितना दिन से बानी? हम भोजपुरी इंडस्ट्री में शायदे हमरा खान केहू मेहनत कैले हुई, संघर्ष कैले हुई। हम भोजपुरी हम ज़्यादा बड़ा फैमिली से ना आवेनी, मतलब मीडियम फैमिली से आवेनी, और हमरा बादे केहू मतलब संघर्ष कैले हुई ए लाइन में। और लेकिन अब जाके हम धन्यवाद कहब जितना भी हमार दर्शक हमके देखा तानी, आप सभी हमार भगवान बानी। और साथ ही साथ धन्यवाद करब पावर स्टार पवन जी के, प्रियांशु जी के, मशहूर म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु जी के, प्रिंस प्रियदर्शी जी के। और साथ ही ई गाना लॉन्च भइल बा MMB रिकॉर्ड्स और MMB रिकॉर्ड्स भोजपुरी पे भी। तो अच्छा, वहाँ के भी धन्यवाद कहब जे हमरा के आप लाइक समझनी कि हमरा ऐसे छोट कलाकार के आप सब इतना प्यार देनी, इतना गावे के मौका देनी। अच्छा खेसारी जी रउआ के ऑफर दे हम कि ना हमरा साथे गाना गावे के बात, तो उनका वहाँ के साथे गाना गाएम कि ना? ये महाराज कैसन सवाल आप पूछत तनी, काहे ना जी, हम तो बहुत छोट बनी यार, हम ये लाइन में बहुत छोट बनी। हमारा के तो हम तो सबके देख देख के सुन के मतलब कुछ सीखे नहीं। और मतलब जे भी हमरा से सीनियर बानी, चाहे मतलब छोट बानी चाहे बड़ बानी, ये लाइन में तो हम केहू के छोट बड़ ना माने नहीं, लेकिन जे भी हमरा से बड़ बानी छोट बानी, हम सबके साथे काम करे के चाहब, काहे जे बहुत छोट बानी, अभी हम सीख के आप सबके बड़ा बानी भइल बानी। अच्छा, हमारा चैनल के माध्यम से भोजपुरी ताज़ा खबर के माध्यम से रउआ अपना चैनल के नाम बताई, ऊपर हुआ कौन कौन गाना छूटल बावे, ताकि दर्शक जौन भी बारे राउर जो दर्शक जितना भी बारे वो गाना के सुनस। हमारे चैनल के नाम है पुनीता प्रिया ऑफिशियल, और हमारे पेज के नाम है पुनीता प्रिया पेज, और हमारे इंस्टाग्राम के नाम है पुनीता प्रिया। ऐसे तो बहुत सारा आई इंस्टाग्राम पे, लेकिन हमार अभी जौन एल्बम आइल बा झगड़ा के घर, ओकर बैकग्राउंड में लागल हुई फोटो पोस्टर। तो आप सब ओके फॉलो करी पुनीता प्रिया इंस्टाग्राम के, जौन की झगड़ा के घर के पोस्टर लागल बा बीच में। बाकी तो सब 50 गोले हमरा नाम के आईडी बा, ओरिजिनल आईडी है के जौन बयान मत दी। और पुनीता प्रिया पेज हुई जे पे बैकग्राउंड में माता रानी बानी हमार। हम चाहब कि जे तरह रउरा भोजपुरी में जितना भी सिंगर गायिका गायक लोग बावे, ओ तरह सब केहू के जे तरह प्यार दुलार आशीर्वाद देनी, वही तरह पुनीता प्रिया जी के प्यार दुलार आशीर्वाद दी। काहे कि यहाँ के गायकी जौन बा बहुत सुमधुर बा, यहाँ के भोजपुरी में एगो अहम जगह बनाई, यहाँ के भोजपुरी में बहुत नाम कमाई। जी जी जी, काहे ना, बिल्कुल। हमरा भोजपुरी ताज़ा खबर टीम के तरफ से आगामी और एल्बम गाना के खातिर बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं और थैंक यू। और हमार बहुत ही शानदार गाना आ रहा बटे छठ गीत यस फॉर यू से, और आदिशी फिल्म से, और हमरा पुनीता प्रिया ऑफिशियल से, और भी बहुत सारा कंपनी बा जेकरा से हमार बहुत सारा छठ गीत आ रहा बटे, और लोकगीत भी आ रहा बा। आप सबसे विनती बा कि देखी, चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, आ तनी पुनीता प्रिया ऑफिशियल के भी आप सब चाह देम तक कुछ हो जाई। और भोजपुरी ताज़ा खबर के जितना भी लोग हमके देखा तनी, सबके प्रणाम बा। आप सब चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, और ऐसा ही प्यार आशीर्वाद दी। चलिए, बहुत बहुत धन्यवाद पुनीता प्रिया जी। फिर मिलब, फिर हुआ से मुलाकात हुई, तब तक बना रही प्रमोद बेदर्दी के साथ भोजपुरी ताज़ा खबर पर।